अगई त पाओ न त मणनि खे ई मोट। पर इन जो इहो मतिलबु न आहे त तव्हां ॿिया अमल छॾे ॾियो। न, फराइज़ बि अदा कयो, वाजिब बि अदा कयो, सुन्नत बि अदा कयो, मुस्तहिब बि अदा कयो। अल्लाह राज़ी थिए त हिकिड़े अमल ते राज़ी थिए। जीअं मौलाना जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैह कादरी तरीक़े जो वॾो पीर हो, मुर्शिद हो। उन जुनैद बगदादी खे बि के शागिर्द मुरीद ख्वाब में ॾिठो। चइसि ॾियो ख़बर अल्लाह वटि तव्हांजो छा मामिलो थियो। चे अल्लाह जी बारगाह में मुझी पेशी थी। चे जुनैद छा खणी आवां। चयोमांसि मौला मां तौहीद खणी आवां। सुभान अल्लाह। छा खणी आवां? तौहीद खणी आवां। अल्लाह से फरमाए जुनैद तुझी तौहीद असां वटि क़बूल ई न आहे। अल्लाह अकबर। ओ जुनैद उहा रात याद थी तोखे पेट में सूर पियो, खीर वारी रात, निंड न पई अचे, दरगाह ते हेॾे होॾे फिरे पियो, पेट में सूर हुयई। हिकिड़ो मुरीद तोखां पुछे पियो साईं मुर्शिद निंड नथी अचे। जुनैद बगदादी तूं हुनखे चयो त मच्छी खाधी वरी खीर पीतो आहे तॾहिं पेट में सूर पियो आहे। हाँ, पेट में सूर मच्छी थी विझे, खीर थो विझे, दाल थी विझे। ना जुनैद अल्लाह कुरान में फरमायो इज़ा मरिस्तु फहुव यशफीन। बीमारी बि मां अल्लाह ॾींदो आहे, शफ़ा बि मां अल्लाह ॾींदो आहे। जुनैद तुझी कहिड़ी तौहीद हुई? हालांकि सूर त मां अल्लाह ॾिनो, शफ़ा बि मां। इन अमल ते फरमाए मां ॾाढो परेशान थियुमि, अल्लाह वटि तौहीद क़बूल न पई, बाक़ी छा बचो पघर वहनि पिया। पर अल्लाह जी हिकिड़ी महिरबानी थी। और रुजू इल्लाह कॉन्फ्रेंस में अचण वारो हज़रत जुनैद बगदादी तो चे मुझे रब मांखे चयो हिकिड़े अमल जे करे बख़्शे छॾियां थो। सियारे जी रात हुई, सीअ में थड़पे पियो, आसे पर तहज्जुद जी नमाज़ न छॾई। उथी करे अल्लाह जा बाना जॾहिं ॿाहिरि निकिते त हिकिड़ो ॿिलीअ जो बच्चो बलूंगड़ो जेको सीअ में थड़पे पियो, उन ॿिलीअ जे बच्चे ते रहम करे तूं कोट में विझी गरम करे खणी वयसि। बाहि जा टांडा ॿारे ॿिलीअ जे बच्चे खे सेक ॾिनई त उनजो सीउ ख़तम थी वियो। जनवरी जो सख़्तु सियारे वारो महीनो, सीउ बि सख़्तु हो, टांडनि जी बाहि जो सेक लॻो। वरी सुबुह सां उन ॿिलीअ जे बच्चे खे खीर प्यारे जुनैद आज़ाद कयई। तूं मुंहिंजी मख़लूक मां अदना मख़लूक ते रहम कयो, मां ख़ालिक तो ते रहम कयो, मां वञ जन्नत ॾेई छॾी मां। अल्लाह अकबर। मुंहिंजा दोस्तो अल्लाह जे तरफ़ रुजू थियो, ज़िक्र कयो, शुक्र कयो, अल्लाह जे दर ते सब्र कयो त इंशाअल्लाह अल्लाह से परची पवंदो। अल्लाह जी रहमत बाह न ॻोल्हींदी आहे। रात जा 12:15 थियनि था। मुंहिंजी दिलि थी चाहे त तव्हां अतहिया जी सूरत में वियो त अल्लाह जो ज़िक्र कयूं, पोइ दुआ कयूं। ईअं न साईं, ज़िक्र कजे। ये क़बूलियत जो टाइम आहे। हदीस में अचे तो 12 बजे खां पोइ अल्लाह जी रहमत भी दुनिया जे आसमान ते लही ईंदी आहे। दुआ पोइ थींदी, अवल ज़िक्र थींदो, ज़िक्र खां पोइ हिकिड़ो मौलूद थींदो, इंशाअल्लाह पोइ दुआ थींदी। आख़िर ताईं वेंदो न दोस्त। इंशाअल्लाह हाणे अल्लाह जे दर ते ज़िक्र कंदासीं। ऐं इहे लफ़्ज़ बि ॾाढा प्यारा आहिनि। इहे लफ़्ज़ मुंहिंजो शहीद अल्लामा डॉक्टर ख़ालिद मोहम्मद रहमतुल्लाह अलैह वॾे दर्द सां पढ़ंदो हो। दिलि चए थी त इहे लफ़्ज़ पढ़ूं त अल्लाह जी रहमत इन 8 मोरी जे मथां वसी पवे। इंशाअल्लाह बाद में ॿुधाइजो, दुआ करूं था। आसरा हर मोमिन का सभई जो ला इलाहा इल्लल्लाह। काई ज़ुबान बंदि न रहे, सभु पढ़ो त मण मल कलमो नसीब थींदव। ॾाढा वॾे हुजूम सां आवाज़ सां पढ़ो त जीअं अल्लाह जी रहमत 8 मोरी जे मथां अञा वधीक वसी पवे। आसरा हर मोमिन का ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। अर्श पे लिखा देखा ला इलाहा इल्लल्लाह। आख़िर वारा भी चो मां दुआ तो कयां सैयद जे हथ में क़ुरान आहे, जेको पढ़ंदो अल्लाह कंदो मण मल नसीब थींदसि। आसरा हर मोमिन का इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। अर्श पे लिखा देखा ला इलाहा इल्लल्लाह। कितनी प्यारी बातें थी आपकी खुदा जाने, सुभान अल्लाह। कितनी प्यारी बातें थी आपकी खुदा जाने, पत्थरों ने पढ़ डाला ला इलाहा इल्लल्लाह। स्टेज वारा भी ॾाढा जो ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। रबैन रुजू इल्लल्लाह कॉन्फ्रेंस में जेके ज़िक्र था कनि, अल्लाह सभिनी खे पंहिंजी दिलि में पंहिंजो ताल्लुक़ नसीब फरमाए। आसरा हर मोमिन का
الا اللہ لا الہ الا اللہ، عرش پہ لکھا دیکھا لا الہ الا اللہ، چاگے دم نکل جائے یہ بلال کہتے تھے، چاہے دم نکل جائے یہ بلال کہتے تھے، میرے منہ سے نکلے گا لا الہ الا اللہ، آسرا ہر مومن کا، عرش پہ لکھا دیکھا لا الہ الا اللہ، دشمنوں نے سازش کی ہر گھڑی مگر دیکھو، دشمنوں نے سازش کی ہر گھڑی مگر دیکھو، چاند کی طرح چمکا لا الہ الا اللہ، لا الہ الا اللہ، آسرا ہر مومن کا لا الہ الا اللہ، عرش پہ لکھا دیکھا لا الہ الا اللہ، لا الہ الا اللہ، چھوٹ رہی ہو جب دنیا دور ہو گھر والے، چھوٹ رہی ہو جب دنیا دور ہو گھر والے، لب پہ میرے مولا ہو لا الہ الا اللہ، لب پہ ہو میرے مولا لا الہ الا اللہ، کتنے انقلاب آئے اس عجیب دنیا میں، کتنے انقلاب آئے اس عجیب دنیا میں، اب تلک نہیں بدلا لا الہ الا اللہ، لا الہ الا اللہ، آسرا ہر مومن کا، عرش پہ لکھا دیکھا لا الہ الا اللہ، راہ وفا میں بڑھتا جا قرب کے زرینے چڑھتا جا، راہ وفا میں بڑھتا جا قرب کے زرینے چڑھتا جا، ہر دم شوق سے پڑھتا جا لا الہ الا اللہ، لا الہ الا اللہ، ہے دوبارہ بیچو لا الہ الا اللہ، ہے دوبارہ بیچو لا الہ الا اللہ، آسرا ہر مومن کا، رجوع اللہ جو جلسو جی اساں جو تعلق اللہ سا تھے، آسرا ہر مومن کا، عرش پہ لکھا دیکھا، غور سے سن میرے بھائی، شرک ہے دوزخ کی خائی، یہ جملہ بجھو، غور سے سن میرے بھائی، شرک ہے دوزخ کی خائی، راستہ ہے جنت کا، راستہ ہے جنت کا، لا الہ الا اللہ، لا الہ الا اللہ، غیروں سے تو مانگ نبی کو کوئی نہیں ہے اس کا شریک، غیروں سے تو مانگ نبی کو، غیروں سے تو مانگ نبی کو، کوئی نہیں گے اس کا شریک، سب مانگتے گے وہ داتا لا الہ الا اللہ، لا الہ الا اللہ، تیری نفی تیرا اس بات، شیطان کے منہ پر ہے لات، تیری نفی تیرا اس بات، شیطان کے منہ پر ہے لات، شیطان کی ہے یہی سزا لا الہ الا اللہ، لا الہ الا اللہ، آسرا ہر مومن کا لا الہ الا اللہ، عرش پہ لکھا دیکھا لا الہ الا اللہ، گیلانی کیا ڈرنا ہے ایک دن آخر مرنا ہے، گیلانی کیا ڈرنا ہے ایک دن آخر مرنا ہے، کھل کر یہ اعلان سنا لا الہ الا اللہ، لا الہ الا اللہ، محمد الرسول اللہ۔